नीम अक्कुन नम्है बबस बारा पाड़ा कंदारी तरती नम्है बरु पहियारिन अकय दौले ती स्वागत नंजस अरा दव बाचस। मा नीम नम्है बरु पहियार अकय दौले ती शक्ति खुटा गूटी। जय धर्मेस। शक्ति खुटा जो बेल पद्दा रई, बेल पद्दा गही पान पुजार गही माध्यम से असन शक्ति ख़क्खरई और अस्ते के लिए नाम होरमत इन्ना प्रेरित मनर की सुख शांति और शक्ति प्राप्त नंदर। तो ई पद्दा ता धर्म बाबस रअस, आस अपना संदेश तेंगोस। संदेश तेंगना गे मतलब एन्देर मनो जे संदेश गे अइय्या एन्देरा तेंगोन। आद गा विशेष हिके कि कार्तिक पूर्णिमा वाला पूजा नन्ना गे स्थल हिके, लेकिन इन्ना आ अड्डन सार्वजनिक और मतलब नी एन्देरा बओ जे, और बिफे वाला नी चाला कमआ लगनर। आ चाला मल्ली, आ चाला अड्डा अदिगे बगल में रई अदिन अम्बर की, आद शक्ति खुटा, आद कंदरी पद्दा ता बेल पद्दा की शक्ति की तो महदनिया खुटा हिके। आ महदनिया खुटा मतलब महदनिया पद्दा हिके, आ महदनिया देवी देवता ना अइय्या संवरर के आ खुटन पूजा अन्ने गड़चका ना इले कि जतरा लग्गो तो असन भगदड़ मा मनो, मारपीट मा मनो, और मारपीट मनो तो इस्ता बारा पड़हन ता अंदर गे, ता आलर गे, जे खोंड़हा कानर आर गे शक्ति चिओ, बअर के उल्ला मतलब माखर गना उल्ला मतलब बीड़ी पुतकन ती पूजा नना लगियर। लेकिन इन्ना असन कुछ राजनीतिक नन्नर, दरा राजनीतिक नेतारिन ओन्द्रार की आर 2 बजे, 3 बजे पूजा नन्नर। ई लेकिन एंग्है एरना नू, एंग्है पूर्वजर के तिंगका अनुसार आद गलत हिके। नीम एरा बरआ लगदर, एम्है ई बारा पड़हा ता शक्ति खुटन, तो नीम काला एरा, और अइय्या जे लग्गा रई, आद कोनो शक्ति एन्ने मल्ली, आद एंग्है पड़हन ता, एन्ने पड़हा चिन्ह हिके। आद एंग्है पड़हा के अंदर नू तेंगड़ा कुल्ला हिके, अदिन अइय्या सुंदर मतलब एंग्है बारा पड़हा नू बहुत तरह के चिन्ह रई, लेकिन अदिन बारा पड़हा के अंदर नू अदिन सुंदर एरियर और अदिन लगबाचका ना। लेकिन इन्ना एरा गे एथरी के एकसन ओंगनर असन अदिन लगबाना, लेकिन अदिन लगबाना गलत हिके। नीम जब भी लगबा तो अदिन निंग्है पड़हा के अंदर ता चिन्हन लगबा, तो निंग्है पड़हा के ओन्टा चिन्ह एथरो कि निंग्है पड़हा नू रई। और एन एन्देर बओन इवंदम बअर के एंग्है कत्थन। एन बहुत बढ़िया दव बअदन निंगन और समाज सेवी सुनील उराँव आस संदेश तेंगो। इन्ना बहुत दुख की बात रई कि जिस तरह समाज नू ओन्टे त्रुटि बरआ लक्की रई, अदिन खोड़ना खातिर कई एक सामाजिक संगठन की विस्तार मंजा, लेकिन काते, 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 काते ओहे रास्ता नुम चइल कानर। जिस तरह की नम्है सरना समाज की विस्तार मंजा, सरना समाज उन्दुल जागो बआ की, लेकिन सरना समाजन हूँ कुछ राजनीति आलर, राजनीतिक नना की गड्डी तरह सजा लगनर। इन्ना जाइत पाइत एन्दरन हूँ मा एरा लगनर और मात्र मतलब राजनीति मुद्दा नू मने काला लक्कर रअनर। धर्म करम की बारे नू बात तो नन्नर, लेकिन अंदर आत्मा ती मा नन्नर और बहरी बहरी धर्म की बात नन्नर और धर्म की माध्यम गने मतलब एका समाज नमन मतलब मुंजा लगी आ समाज की दिम बात नन्नर। इन्ना एरा काले तो नम्है समाजन खतम ने नना लगी। नम्है समाजन तो भाई नम्है आलर दिम खतम नना लगनर, नम्है भैर दिम खतम नना लगनर। आरिन एन भई एकान बओन, निंग्है अखड़न मुंजा चिआ लगनर, निंग्है चालन मुंजा चिआ लगनर, निंग्है धुमकुड़ियन मुंजा चिआ लगनर, निंग्है गैरही संपत्ति जेतना भी रई अदिन मुंजा चिआ लगनर। आरिन मगर नाम भई बओत होले एकाने मनो। इन्ना मतलब नम्है समाज नू जो परदना चाही, आद मने विदेश ता समानेन चीजन परदा लक्कर रअनर, अन्ने आलारिन एन भई एकाने मनोन। से ले समाज की प्रति एन हमेशा एक कत्थन बाते रअदन, भले एंग्है ती आलर खिसारनर होते, लेकिन खिसारको एंग्है कोई दिक्कत मला, जो एंगन पुरखर तिंगकर रअनर, आ कत्थन में तेंगदन आलारिन और तेंगते रओन जब तक एंग्है जिया काया नू जिया रओ आ गूटी। जय धर्म। जय धर्म। 21 पद्दा की, 21 पाड़ा की बेल बाबस रअस, आस तेंगो। एवंदा मेरू एंग्है भाई बहिन बगर होरमारिन ओलगदन, जय धर्मे बअदन। मानिम इन्ना अकय दौले उल्ला नम्है बहुत ही गेच्छा तरते पाहियर बरआ लगनर जतरा खुटा गही दर्शन नना खतरी गे। औंगे आरिन एन धाइन बअदन और अकय दौले बअदन। आर गही जे कुछ भी सोच आर या घोख रई, आर गही मनोकामना पूर्ण मना नेका और आर दौले ती दौले अपन जिया कया के लिए, सौंसे राजी के लिए दौ लेखा लूर बुद्धि ज्ञान होआ नेका और होरमी सौंसे राजी के लिए नम्है पुरखर एकासे सेवा सुसारी नंजर, पूजा नंजर आ लेखा होरमर गही जिया नू दौ डहरे, दौ बिल्ली मना नेका इन्दम एन बअदन और होरमारिन सौंसे जियन ती धाइन बअदन। बरचका एम्है पाहियारिन, ईरू बगारिन और एवंदम एरोर आर गही जिया नू दौले लेखा लूर अरा घोख मना नेका और दौले लेखा जिया नू संसार गही प्रति, सौंसे राजी गही प्रति घोख मना नेका और अपन समाज गही प्रति मना नेका, इमदम बअर की एन धैन बअदन, ओ लगदन। दव कत्था। तो अध्यक्ष साहब से तेंगो सफल संदेश बसा। जय धर्म। इन्ना एका लेखे नम्है मझी नू नम्है पिंकी आयो गही 21 दिन गही उपास ख़क्खरा और 21 दिन गही उपास नू इन्ना नाम धीरे धीरे आ पैदल यात्रा के माध्यम तरू नाम शक्ति खुटा मुड़मा बरआ लगदत और शक्ति खुटा बरते तो हुए नमन जो नम्है मझी नू अक्कुन बेल पड़हा पद्दा मनी कंदरी चील टोली अइय्या ता बेल बाबा बगर एका दौले लेखन नमन परिछाचर और एका लेखे समाज गही कत्थन तिंगियर। आरिन ई सभा तरती बहुत धन्यवाद बअदन। अन्ने लेखा नम्है समाज अगुवारिन आगे तरफ बरना नेका और एका लेखे अक्कुन पिंकी आयो, मंजू आयो और सविता आयो उपास ननर की समाजन खोंड़आ गे आगे तरफ बरआ लगनर। अन्ने लेखा हर आदिवासी समाजन नमन सहयोग नन्ना चाही। एका लेखे नम्है बाबा चितरंजन अक्कुन पद्दा पद्दा कालर की झंडा गुट्ठी गड़ी ननर की एका लेखे हर पद्दा नू समाजन खोंड़आ लगी। अन्ने लेखा नमन खोंड़ना चाही और बाबस जे भी डहरे तेंगा बरना चाही। इन्दम बअर की जय धर्मेस, जय धर्मेस। बहुत दौले कत्था। तो 5 दिन की उपवास, 7 दिन की उपवास और संगे संगे 5 दिन पैदल यात्रा नू बरआ लगनर, तो निमा गे एकासे लग्गा लगी तेंगा? जय धर्मे होरमारिन, बहुत दव लग्गा लगी रई पैदल यात्रा नू, और एमन बहुत खुशी लग्गा लगी रई कि होरमर संग साथे चिआ लक्कर रअनर, आयो बाबर भाई बहिन पूरा रास्ता नू स्वागत नन्ते ओन्द्रा लक्कर रअनर, और जय धर्मे। जय धर्मे। निंगा एकासे लग्गा लगी? जय धर्मे। एम अक्कुन हापामुनी पद्दन ती मुड़मा शक्ति खुटा और एम्है मिसाल पद्दा नू होरमा आयो बगरिन लेते हुए पैदल यात्रा नू बरआ लगदम और एम पैदल यात्रा नू बरआ लगदम। हुरमी रस्ता नू पैड़ा नू होरमा एमन दव लेखा कोई पैसा गने सहयोग ननालनय, तो कोई ओन्ना मोख़ना गने, कोई अम्मे गने, आरिन एन दव लेखा एन धन्यवाद बअन कि आयो बगय इन्ना नम्है समाजन खोंड़आ गे एका दव ले नमन सहयोग ननालनय। तो एन बआ चाहोन कि नीम होरमा इन्ना नम्है धरमन अख़ए, नम्है समाजन अख़ए, और दव लेखा इन्ना नम्है होरमा आयो बाबारिन जितना ही उपास रंजका रअनय, होरमाय सहयोग नने। इन्ना बआ कुरेन होरमारिन जय धर्मे नने। बहुत दव ले। होरमारिन जय धर्मे। हाँ, तो इन्ना हापामुनी सरनन ती नाम होरमम एका दव ले बरआ लक्कर रअदत। होरमी गुसन एमन आदिवासी आयो बाबा, भाई बहिन, नोन्हा चोन्हा मनवा ख़द्दय, होरमम इन्ना साथ और संगे चिआ लक्कर रअनर। इन्ना बहुत दव लग्गा लगी रई, भर रस्ता इन्ना होरमम संगे संगे चलरआ लक्कर रअनर। चाला आयोन ती अवंदम एन बआ चाहेन कि इन्ना चाला आयो होरमर गे इन्ना दव कुन धर्मेस गही रस्ता नू होरमम इन्ना एकोत दव कुन कालोत। अवंदम बअर की एन होरमारिन जय धर्मेस। बहुत दव ले। जय चाला। जय चाला। जय सरना। जय सरना। जय बेलपद्दा। जय। पैदल यात्रा जे कि हमारे गुमला हापामुनी ती काला करी तो होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मे। जय धर्मे। लाइनाम भजन नन्ते आगे बढ़ो। जय धर्मे। नादान रअदम चाला आयो, ना समाज रअदम बंगा आयो, लोरी अकिल चिके एमन चाला आयो। जय चाला, जय सरना, जय शक्ति कुटुंब। हेलो। तो धीरे धीरे रसे रसे नम्है पैदल यात्रा आगे बढ़ो और गाड़ी को भी धीरे धीरे बढ़ाएंगे। जय चाला। बीच बीच में बोला करो, जय चाला। चाला।